अभी बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त आवा देखन दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। झीरम घाटी कांड के न्यायिक जांच रिपोर्ट राज्यपाल ला सौंपे म प्रदेश कांग्रेस कमेटी उठाइस सवाल। कहिस, सरकार के बदला राज्यपाल ला रिपोर्ट सौंप के तय अउ मान्य प्रक्रिया के करे गइस उल्लंघन। भाटापारा शहर म लोगन ला डरा धमका के अवैध वसूली करइया पार्षद अउ कांग्रेस सभापति के खिलाफ करे गइस कार्रवाई। 2.5 लाख अवैध वसूली अउ पइसा के मांग म आरोपी सुशील सबलानी के खिलाफ होइस अपराध दर्ज। खैरागढ़ विधायक देवव्रत सिंह के निधन के बाद अब 6 महीना के भीतर होही उपचुनाव। मुख्य निर्वाचन पदाधिकारी चुनाव आयोग ल सीट खाली होए के भेजही सूचना। 2018 विधानसभा चुनाव के बाद चौथा बार बनत हे उपचुनाव के स्थिति। सरगुजा म खनन के बाद उद्योग ह स्थानीय लोगन अउ सरकार के बीच बढ़ाइस टकराव। मंत्री अमरजीत भगत एल्यूमिनियम फैक्ट्री के अनुमति रद्द करे के मांग बर मुख्यमंत्री ल लिखिस चिट्ठी। शिवनाथ अउ शिवराम के मौत के बाद एक वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। वीडियो म पिता ऊपर प्रताड़ित करे के दूनों भाई लगात हे आरोप। पुलिस ऊपर मदद नइ करे के आरोप लगात हुए आत्महत्या करे के भी कहत हे बात। कांकेर म चाकूबाजी करइया आरोपी मन के निकाले गइस बरात। दीपावली के दिन आरोपी मन मामूली विवाद म करे रहिन चाकूबाजी। सुकमा म आठ नक्सली के गिरफ्तारी ऊपर सवाल उठात सामाजिक कार्यकर्ता बेला भाटिया पुलिस ऊपर लगाइस आरोप। कहिस, जेल म डारे गए सब्बो हे निर्दोष। एसपी सुनील शर्मा छह लोगन ल 17 लाख के बताइस इनामी नक्सली। क्षय रोग उन्मूलन कार्यक्रम के तहत रायपुर म करे गए सर्वे म 128 नवा टीबी मरीज मन के होइस पुष्टि। छत्तीसगढ़ ल 2023 तक टीबी मुक्त राज्य बनाए बर विभाग द्वारा लगातार चलाए जात हे अभियान। कवर्धा म बंद कार्यकर्ता मन संग मुलाकात करे बर राज्यसभा सांसद सरोज पांडेय पहुंचिस जेल। कांग्रेस सरकार ऊपर दुर्भावना के संग कार्रवाई करे जाए के बात कहत हुए कहिस, अवइया समय म मिलही मुंह तोड़ जवाब। अपहरण मामला म सजा काटत एक कैदी बिलासपुर सेंट्रल जेल ले होइस फरार। जेल परिसर के गौशाला म पेंटिंग के काम करे के दौरान जेल प्रहरी मन ल व्यस्त देख चकमा देके होइस फरार। राज्य सरकार द्वारा पेट्रोल डीजल के वैट टैक्स म कमी के मांग ल लेके कोरबा म भाजयुमो द्वारा पेट्रोल पंप के आघू करे गइस विरोध प्रदर्शन। भाजयुमो नेता मन के कहना हे कि महंगाई के मार म अगर वैट टैक्स म कमी नइ करे जाही त करे जाही उग्र प्रदर्शन। बिलासपुर तिफरा के रामा वर्ल्ड के एक मकान म 8,80,000 के चोरी ल कुछ ही घंटा म सुलझाइस पुलिस। आरोपी ले नगद 5 लाख अउ चोरी के आभूषण करे गइस बरामद। पुलिस के सर्चिंग के दौरान छत ले कूद के भागे के कोशिश म आरोपी राहुल गंधर्व होइस घायल, जेला इलाज करा के न्यायिक रिमांड म भेजिस पुलिस। दुर्ग के कुम्हारी थाना क्षेत्र म गौरा गौरी विसर्जन कार्यक्रम के दौरान एक युवक के पीट पीट के करे गे रहिस हत्या। पुराना रंजिश के चलत तीन लोगन हत्या के वारदात ल देहे रहिन अंजाम। शिकायत के बाद मामला म तीन आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। धोखाधड़ी के शिकार होए परिवार दुर्ग पुलिस ऊपर लगाइस गंभीर आरोप। परिवार के कहना हे कि सुपेला थाना पुलिस से लेके एसपी आईजी से कर चुके हे शिकायत, एखर बावजूद नइ होवत हे कोनो कार्रवाई। परेशान परिवार 10 नवंबर से मुख्यमंत्री निवास के आघू करही भूख हड़ताल। जांजगीर चांपा थाना के कुर्दा इलाका म युवक ल बुरा तरह ले कुचलिस एक ट्रेलर। मौका म ही होइस युवक के दर्दनाक मौत। हादसा के बाद ड्राइवर होइस फरार। अखिल भारतीय आदिवासी धनवार समाज संघ के तत्वाधान म जिला बिलासपुर सीपत के मंजीठा गांव म कार्तिक कृष्ण पक्ष एकादशी के इष्ट देव जय भारत माता पूजा स्थापना अउ करम देव जागृति कार्यक्रम के करे गइस आयोजन। शिक्षा ला बढ़ावा देहे बर देहे गइस जोर। रायपुर म तेज रफ्तार गाड़ी घुसा के लोगन ला घायल करइया रईस जादा हे अब जेल म। रायपुर एसपी ह एक्शन लेत हुए ओकर ड्राइविंग लाइसेंस कैंसिल करे के करिस कार्रवाई। आरटीओ म भेजिस ड्राइविंग लाइसेंस कैंसिल करे के रिपोर्ट। लापरवाही ले गाड़ी चलाए के मामला म पुलिस करे हे केस दर्ज। भाजपा राष्ट्रीय कार्य समिति के बैठक म धरमलाल कौशिक 2023 म बीजेपी के सरकार बनाए के करिस दावा। कांग्रेस ऊपर निशाना साधत कहिस, कांग्रेस के राष्ट्रीय स्तर म नइ हे कोनो अस्तित्व। गरियाबंद थाना फिंगेश्वर क्षेत्र के खैरझिटी गांव म पैसा के लेन देन ल लेके होए विवाद म आरोपी ह अपन ही गांव के पुराना मित्र ल गैंती ले हमला कर करिस हत्या। आरोपी ल करे गइस गिरफ्तार। झीरम घाटी कांड के न्यायिक जांच रिपोर्ट राज्यपाल ल सौंपे म कांग्रेस ह आपत्ति जतात हुए मान्य प्रक्रिया ल दिहिस उल्लंघन करार। एमा धरमलाल कौशिक पलटवार करत कहिस, एमा प्रश्न चिन्ह खड़ा करे के नइ हे जरूरत। का न्यायिक जांच म घलो नइ हे विश्वास? अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।